नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के भखौती नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के। म्यूजिक बाय मिंटू माइकल के सकटवावे के। नारियल मुरई जाके लियाई ना कीन के दोमऊ के घरे कह दी ह राजा दे जइहे सुपली पीन के। आमा जी भखले बाड़ी लवंडा नचावे के आमा जी भखले बाड़ी लवंडा नचावे भखौती नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के भखौती नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के। म्यूजिक बाय मिंटू माइकल के सकटवावे के। सामान के लिस्ट बना लो सुनो सोया राकेश हो यादव चंदन मिंटू नरेंद्र कहिले तो से विशेष हो काटी के ले आवो उखिया कोसी भारवा बेटे काटी के ले आवो उखिया कोसी भारवा नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के भखौती नन्हा के बा छठी घाट के सकटवावे के। माइकल रिकॉर्डिंग स्टूडियो स्कूल चौक तुरकौलिया।